नस नस फटे देह में उठे दर्दिया, काम नहीं करे छापी कितनो हरदिया। ए सुनो बोला। नस नस फटे देह में उठे दर्दिया, काम नहीं करे छापी कितनो हरदिया। लागता कि जाई नहीं देहिया के दर। तो सुना हरल बदही के तोहरा दर्द हई मऊ जिला के मरद। हरल दही के तोहरा दर्द हई मऊ जिला के मरद। बलिया के लोगवा निहारे खाली चोली हो। देखी के तोहके ईमान जाए डोली हो। देखो का देखी हो। बलिया के लोगवा निहारे खाली चोली हो। देखी के तोहके ईमान जाए डोली हो। आजमगढ़ के लोगवा बारे बहुते बेदार। सही हरल बदही के तोहरा दर्द हई मऊ जिला के मरद। हरल दही के तोहरा दर्द हई मऊ जिला के मरद। आराया छपरा बोले बड़े बड़े के बोली हो। गैलू देवरिया तो चलल रहे गोली हो। तो सही बात सुनो। बोला हो करे जा। आराया छपरा बोले बड़े बड़े के बोली हो। गैलू देवरिया तो चलल रहे गोली हो। पंकज महेश चाहे कोरबा में भरा। हाँ हरल बदही के तोहरा दर्द हई मऊ जिला के मरद। हरल दही के तोहरा दर्द हई मऊ जिला के मरद। अरे जिला में रंग बाजा हो। धन्यवाद आप सबका मजा लेने के लिए। सबके तरफ से